के संग विश्वास हवे, जगत नियंता राम प्रभु तुहिला सोरियावों मैं, तुहिला गोहरावों मैं, तुहिला सोरियावों मैं। बोलिए राजा रामचंद्र की जय। गौरी के लाला हो, गणराजा हो। Hello, mic check, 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 check. बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो यज्ञ भगवान की जय। अखण्डमङ्गलाकारं सर्वव्याप्तं चराचरं तत्पदं दर्शितं येन श्रीगुरुवे नमः। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं करण्यरूपं करुणाकरान्तं हेलो, हेलो, हेलो। गुनि गावं रघुनाथ की, हनुमंत होहु सहाई। काह गिरीश गिरिजापति, यज्ञवल्क भरद्वाज। काग भसुंडि गरुड़ प्रति, कि तुलसी संत समाज। कहँ रघुपति के चरित अपारा, अउ कहँ मति मोर नीरति संसारा। ज्ञानी न होउँ न मैं चतुर कहाऊँ, अउ मति अनुसार राम गुण गाऊँ। राम कथा मंदाकिनी, मानस गंगा में डुबकी लगइया ये सब श्रोता समाज मन ला, बाल मित्र मानस मंडली अकलवारा की ओर से सत सत नमन और अभिनंदन हे। हमर मन के प्रार्थना ला आप मन स्वीकार करो। भगवान की असीम कृपा से आज हम मन ला भगवान के सुने के और सुनाए के सुंदर आप मन मौका देव। एकर लिए हमन आप मन के हृदय से बहुत बहुत आभारी हन। अजन्म जन्म के भाग्य के उदयकार होथे और भगवान के जब कृपा होथे, है ना, ओकर कृपा बिना नहीं तो पत्ता घलो, जेकर सुने ले जीवन के व्यथा हल हो जाथे, जीवन के जौन कष्ट दूर हो जाथे, ओकर नाम हे कथा। अउ कथा के मतलब होथे कल्याण। जेकर सुने ले जी के कल्याण हो जाथे, ओकरे नाम कथा हे। तो भगवान महादेव ह कैलाश पर्वत में बैठ के भगवान के कथा ला सुनावत हे। काकर कथा ला? राम के। जौन राम सर्वव्यापक हे, वही राम के कथा ला भगवान महादेव ह सुंदर पार्वती ला सुनावत हे। अउ किथे का, कलयुग केवल नाम धारा, सुमरि सुमरि नर उतरहि भव पारा। न ये कलयुग में योग हे, न जप हे, न तप हे, न कोई साधन हे। केवल भगवान के नाम ही एक आधार हे, अउ इही नाम के आधार से प्राणी ये संसार सागर से पार हो सकथे भैया हो, अन्यथा कोई तरीका नहीं हे। तो जौन गांव में मानस यज्ञ होथे, जौन गांव में राम कथा होथे, आप मन के ग्राम ला पड़की टोला किथे, त यही पड़की टोला नो हे भैया, ये त काय गा? ये अवध्यापुरी हे, है ना? बाद में भला पड़की टोला रहिस होही, लेकिन वर्तमान में अभी नहीं हे। ये अवध्या धाम हे। अब अवध्या धाम कहाँ ला किथे? जहाँ मानस यज्ञ होथे, जहाँ भगवान के कथा होथे, जहाँ भक्त मन कथा के श्रवण पान करथे, संकीर्तन करथे, वही तो गांव, जहाँ पूजा यज्ञ होथे, वही तो गांव अवध्यपुरी हे। अउ यहाँ के मिट्टी हा, ये यज्ञ भगवान के ताकत से यहाँ के जो मिट्टी ना, तेन चंदन बन जाथे। तो इहाँ के माटी चंदन जइसे, कहाँ के? तुँहर गांव के। इहाँ के माटी चंदन जइसे, अवधपुरी कस गाँव। बहिनी मन हर सीता बरोबर, अउ भइया मन लागे गा राम। इहाँ के तरिया डबरी गंगा बरोबर, जिहाँ बोहावय अमृत धार। देवता मन हर सब डुबकी लगावय, अउ मन भर करय गा स्नान। गंगा, यमुना, सरस्वती जतेक महानदी हे, एहू मन ह आके विराजमान लेथे, विराजथे। सब देवी देवता मन घलोक आके सुंदर अपन अपन आसन लगा के बइठथे। अउ भगवान जो हनुमंत लाल जी महाराज हे, तो वो तो वरदान में भी मांगे हे। भगवान राम जब परम धाम जाए बर लगथे, तो हनुमान जी ला किथे कि चल न जी, ते अब्बड़ हमर मन के सेवा करेस मोर संग में परम धाम। त हनुमान जी किथे, परम धाम में का मिलथे? त किथे, उहें अच्छा अच्छा बढ़िया खाए बर मिलथे, कहीं चीज के तकलीफ नइ होवय, अउ कथा सुने बर मिलथे त नइ मिलय किथे हनुमान जी महाराज ह। त राम ह किथे, अरे जेह में हवंव तेह कथा सुने सुनाए के का जरूरत हे जी? उहें कथा सुने बर नइ मिलय भाई, उहें तो मैं हंव त का सुनाए बर लगही? त हनुमान जी का कहथे सुंदर, मैं ध्यान चाहत हंव, ये कथा सुने बर नइ मिलय, वो जगह मोर बर बेकार हे, वो बैकुंठ घलोक मोर लिए बेकार हे किथे। ले बता, तेकर ले मैं बैकुंठ धाम नइ जांव भाई। जे में राम कथा होथे, ते में राम ह विराजमान रहिथे। अब कथा ला तो सुने बर मिलबेच करही, तेकर ले मैं नइ जांव। जहां कथा रहिथे, ते में तो ते बइठे रहिथस, त कथा घलोक मैं सुनहूं अउ तोर दर्शन करहूं महाराज, मैं नइ जांव किहिस, है ना? तो अजर अमर गुण निधि सुत तुम होऊ। सीता मैया ह अजर अमर के सुंदर वाला वरदान दे हे। हनुमान जी महाराज जब भी राम कथा होथे, सबले पहिली आगू में आके बइठ जाथे। अउ जब कथा बंद होथे न, त सबले पाछू ह जाथे। तो कतेक आप मन के गांव के मैं मतलब प्रशंसा करंव, बड़ाई करंव। खुशबू आती है फूल की ओर से, मैं ध्यान चाहत हंव, खुशबू आती है फूल की ओर से, और नए साल का मुबारक हो इस मंडली की ओर से, इस मंडली की ओर से। ताली ला तो बजा दे करा दाई हो। अइसे चुपचाप बइठे त कोनो आदमी हे मिले नहा की नहीं तो वो जाना ही नहीं, अतका झन आदमी बइठे कहिके। लगना चाहिए, लगे राम दरबार तभो ले लागत हे खाली खाली, अइसे नहीं लगना चाहिए। आकाश से देवता मन सुंदर ताली के आवाज ला सुन के, गड़गड़ाहट ला सुन के आकाश से देवता मन फूल के वर्षा करन लगिस अउ कहिस कि ये समस्त ग्रामवासी वाले मन की जय हो, जय हो कि वो भी जय जयकार लगान लगिस। लगना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय, यज्ञ भगवान की जय। अब हमन आप मन ला ले चलबो भजन की ओर। बोल दे सियावर रामचंद्र की जय। हेलो। भरत प्रिय राम, राजा राम चंद्र की जय। पिंजरा ले बोले मैना, सुन लेना मोर कहना। जिनगी के नइ हे रे ठिकाना, तहीं बता ना, कहाँ ले आना, कहाँ जाना। उपस्थित मानस के प्रेमी श्रोता समाज, अब कथा आरंभ करे बर जात हन, तो कथा के आरंभ के कड़ी में आप सबसे एक बार निवेदन, ताली के साथ भगवान की जय जयकारा लगाना है। बोल सियावर रामचंद्र की जय, यज्ञ भगवान की जय, जय बोलैया की, कलेचुप बैठैया की। हमन ना सबो झन के जय बोलत हन। काबर? ये भंडारा के चाउर ला हमन चाब डरे हवन, है ना? तुंहरे मन के सब चाउर दाल हे। एकर सेती हमन ना दुआ भेदी नइ करन, सबके जय बोलत हन। त ये जउन भगवान के जउन कथा हे, वो अनंत हे, अपार हे। मैं ध्यान चाहत हंव, आदमी के घलोक पार होथे, खेत खार के पार होथे, तरिया नदिया के पार होथे, लेकिन कथा के कोई पार होबे नइ करय। ये अपार हे। हजार मुख के जउन शेष नांग हे, तेहू ये कथा ला बखान नइ कर सकिस, त एक मुड़ी वाले मन ह का बखान करे सकही? नइ कर सकय। भाटा भाजी ह उहीच होथे, मैं ध्यान चाहत हंव, भाटा भाजी उहीच होथे, पकइया ह अलग-अलग होथे। राम कथा उहीच होथे, बताय के शैली अलग-अलग होथे, है ना? रामचरित मानस के अंतर्गत सुंदरकांड से ले गे हे आज के कथा प्रसंग ला। सुंदर के मतलब होथे सुंदर अउ कांड के मतलब होथे घटना, है ना? ये कांड के नाम हे सुंदर, लेकिन एमे घटना नहीं, बड़ा विचित्र विचित्र घटे हवे, है ना? ध्यान देना हे। जइसे हनुमान जी महाराज ह लंका में गिस, तो अब्बड़ झन राक्षस मन ला मसल मसल के ओह मार डरिस। तो कांड के नाम कहाँ सुंदर होइस? अइसे मन लगथे, कतको झन ला मसल मसल के मार डरिस, कतको झन ला मर्डर कर डरिस ओह, है ना? दूसरा नंबर में वो देखे बर मिलथे, वो हनुमान जी महाराज ह लंका में गिस अउ सबके घर ला वो आगी लगा दिस। उलट पलट कपि लंका जारी, सबे ल जला के राख कर दिस। त ये अड़हा दिमाग से लगथे मोला कि ये कांड के नाम जरहा कांड रख देतिस का, अइसे घलोक मन में लगथे, है नहीं? दूसरा नंबर में लगथे, बहुत झन ला मसक मसक के, मसल के मार डरिस, तइसे लगथे। मोर दिमाग के बात हे भाई, मैं दूसर के बात में नहीं कहत हंव। ये कांड के नाम मर्डर कांड रख देतिस का, अइसे मोर मन में लगथे, है ना? लेकिन नहीं, तुलसीदास जी महाराज कहिथे कि भइया, बात अइसन नो हे। त बात कइसन हे, है ना? बात अइसन हे, त बात अइसन हे, कइसन हे? अइसन हे। त कइसन अइसन हे? त तुलसीदास जी महाराज कहिथे का, सुंदरकांड एकर सेती नाम रखिस, सुंदरे सुंदर सीता, सुंदरे सुंदरी कथा, सुंदरे सुंदरे मुद्रिका, सुंदरे सुंदरी वार्ता, सुंदरम ना किम सुंदरम। सुंदरता कहा सुंदर कराई। सुंदरकांड के सुंदर नाम रखे के बहुत अइसे कारण हवे। मैं ध्यान चाहत हंव, कोनो मनखे मन ह अउ अन्य कांड के पाठ करे या ना करे, लेकिन सुंदरकांड के पाठ ये संसार में बहुत ज्यादा करथे, है ना? सुंदरकांड ह सबला ज्यादा प्यारा लगथे। कोनो गांव में देखबे ना, त राम के मंदिर एकाध दू ठोक देखे बर मिलही तोला, है ना? लेकिन हनुमान जी के मंदिर, हनुमान जी के मूर्ति नहीं, मैं काला बतावंव, गली गली अउ पारा पारा में रहे रहिथे। राम से ज्यादा प्रेम करने वाला भक्त तोला मिलही ना, त हनुमान के भक्त तोला दुनिया में ज्यादा मिलही। पाठ करने वाला तोला ज्यादा मिलही दुनिया में ना, त सुंदरकांड के ही ज्यादा मिलही, है ना? काबर सुंदरकांड एकर सेती सुंदर हे कि जौन बेंदरा हे तौन अशोक वृक्ष के नीचे में सीता मैया बइठे हे, ऊपर में हनुमान मतलब बंदर ह बइठे हे, त सीता मैया ला सुंदर कथा सुनावत हे, काकर? राम के कथा सुनावत हे। कोन ह? बेंदरा ह सुनावत हे। कोन ला? भक्ति रूपी सीता ला सुनावत हे। एकर सेती कांड के नाम सुंदर होइस। दूसरा नंबर में कांड के नाम सुंदर काबर रखिस? हनुमान जी महाराज ह एक संत हे अउ लंका में प्रवेश करथे कोन ह? हनुमान जी एक संत ह। अउ लंका वासी मन पूरा राक्षस रिहिसे, ऑल टोटल पूरा राक्षसे राक्षस रिहिसे। त राक्षस मन मांस भक्षण मदिरा पान, राक्षसों का है यह पहचान। खाना पीना वो मन ला सुझय, कुछ नहीं सुझय। त हनुमान जी महाराज एक संत हे, अउ वो संत ह कहाँ जाथे? लंका में। लंका में काबर जाथे? सब ला जगाए बर। सब सोए रहिथे, अज्ञान में सोए रहिथे। मोह निशा सोवन हारा, देखेहु सपनेहु अनेक प्रकारा। मोह के रात्रि में सोए रहिथे, त हनुमान जी जाके ओमन ला जगाथे, "अरे पागल, सोए मत रहो रे, ये जिंदगी चारे दिन के हे, जागो, जागो, जागो।" अइसे सब ला जगाइस, एकर सेती कांड के नाम सुंदर रखिस। त आज के संत कोन, आज के गुरु कोन हे, आज के संत कोन हे? ये रामायण हमर मन के गुरु हे। ये हमन ला सिखावत हे बेटा का, प्रातः काल उठ के रघुनाथा, मातु पितु गुरु नवावहि माथा। अरे उठव रे बच्चा हो, अपन दाई ददा के पाँव परा, गुरु के पाँव परा। इही रामायण गुरु हे, संत मन ह गुरु हे, वो हमन ला सब ला सिखाथे। अब आवा अपन प्रसंग में। तात चरण गहि मांगउँ, राखउ मोर दुलार। सीता देहु राम कहु, अउ अनहित न होई तुम्हार। भैया, भाई वही कहिथे, भाई वही कहिथे, जउन भाई के दुख ला हरण करे, वही भाई हे। अउ भाई एक ऐसा प्रेम शब्द हे, जेला सुन के नहीं मन आत्मा पिघल जाथे। कोनो ला यदि कोनो भाई कहि देबे ना, त ओकर दिल ह ना एकदम कोमल हो जाथे। दुनिया के बात बतावत हँव, कोनो मेर भुला गे हस, त कोनो कहिबे, "भाई, ये रास्ता ती कहाँ जात हे?" भाई के शब्द ला सुनथे बेचारा अगला, नहीं तो ओकर मन ह पिघल जाथे, कहिथे कि भाई इधर से उधर, उधर से इधर जाओ कहिथे, है ना? त भाई शब्द बड़ा प्यार के भाई शब्द हे भाई। दूसरा नंबर में, अउ भाई भाई सरीख नहीं दुश्मनी, अउ कोनो भाई में नहीं रहय, अउ कहीं जात में नहीं रहय। त इहाँ अदालत कचहरी हाई कोर्ट में जब जाबे नहीं, हाई कोर्ट में जब जाबे, त वो हाई कोर्ट में सब केस मन ला जमा करे रहिथे पत्ता में, अउ जाके पहिली पत्ता जब निकाल के देखबे नहीं, त ओमे भाई भाई के झगड़ा अइसे लिखा रहिथे। अब कोनो आदमी ल पूछबे, "तुमन कहाँ आए हव?" अइसे कहिबे ना, त का बताही वो ह, पूछबे तेन ह, "ये दे, वो दे, हमन दुनों भाई अन गा," अइसे कही पहिली शुरू में। अब भाई के शब्द ल जब सुनथे ना, त अगला आदमी बड़ा खुश हो जाथे, "अच्छा, दुनों भाई आहे गा, त काबर आहे गा?" "अरे, काला बतावन, वो खेत के बंटवारा में आगे पाछे होगे, तेकर सेती लड़ई झगड़ा में नहीं, अदालत कचहरी होगे, तहाँ केस में हमन आए हन," कहिथे। ले, वो सुनइया सुनथे, "वाह रे पागल हो, भाई भाई के शब्द जब सुने त मोला बड़ा अच्छा लगिस हे, लेकिन दोनों दोनों भाई में दुश्मनी हे, बड़ा मोला हैरान लगिस हे," कहिथे, है ना? तो भाई शब्द प्यारा शब्द हे, त वइसन ढंग के भाई नहीं होना चाहिए। कइसन ढंग के भाई होना चाहिए? विभीषण जइसे होना चाहिए। विभीषण हे तउन रावण के पाँव ला धर लेथे। अब कहिथे कि भैया, तैं अतेक बड़े राजा होथस गा, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के तैं ज्ञाता होथस, लेकिन तोर में ना अंधकार भरे हे, अज्ञान भरे हे। ऊपर से ज्ञान हे, अंदर से तैं काला हस। दिया चारों तरफ अंजोर देथे, लेकिन पेंदी तरी में अंधियार रहिथे। वइसने ढंग के तोर नहीं जिंदगी पूरा अंधियार में हे गा। अब बड़े कोन ला कहिथे? बड़ा हुआ सो क्या हुआ, जैसा पेड़ खजूर, चढ़ने वाला चढ़ गया, गिरा वो चकनाचूर। अब्बड़ लंबा रहिथे ददा वो पेड़ ह गा। चढ़ी जेबे खाए बर नहीं फल ला, अउ गिर परबे नहीं तहे चकनाचूर, हड्डी पसली एक हो जाथे। त उहू का काम के पेड़ ए गा? रस्ता रेंगइया ला छइहां नइ मिलिस, भूख मरइया ला दू ठोक फल नइ मिलिस, ते का काम के? त उही ला विभीषण जी महाराज हे तउन हाथ जोड़ के पाँव ला धर के कहिथे कि हे भइया, मैं तोर पाँव परत हंव गा, हमर लंका के लाज ला तैं रख दे, हमर कुल के तैं लाज ला रख दे। कइसन कुल के? उत्तम कुल पुलस्त कर नाती। पुलत्स्य के नाती ए, अउ विश्रवा तोर पिता ए, तेकर तैं बेटा होथस, तेकर मैं तोर भाई होथंव। त तैं ब्राह्मण कुल में तैं कलंकित मत हो गा। आदि शक्ति जगदम्बा माँ पार सीता मैया ला तैं हरण करके ला ले हस। माता मन के माथा में लाल के बिंदी रहिथे, उही मान लो वो खतरा के संकेत करथे, सावधान, कोनो मेर जाबे नहीं, तइसे लाल में लिखथे नहीं, त जान ले खतरा हे कहिके, है ना? त माता मन के ये माथ में ना लाल के टिकिया लगे हवे, समझ जाओ, उही खतरा के निशान हे। त किथे, वही नारी के खातिर, एक नारी के खातिर महाभारत के लड़ाई भयो। वो द्रौपदी के कारण महाभारत लड़ाई होय रहिसे, अउ सीता के कारण लंका में आग लग्यो। वही सीता के नारी के कारण लंका में आगी लग गे। अउ वही नारी के कारण नारद मुख बंदर भयो। वही नारी के खातिर नारद के मुंह बंदर बन गे। विश्व मोहनी ल देखिस कोन? नारद मुनि। ओकर रूप ल देख के आकर्षित हो गे। त जब वो विश्व मोहनी के जब स्वयंवर होय बर रथे ना, तो नारद मुनि हा भगवान नारायण ला पुकारिस गा, आँखी ल मूंद के। नारायण प्रकट होके किथे, "का बात हे बाबू?" त किथे, "विश्व मोहनी के स्वयंवर होवइया हे, जेकरे गला में जयमाला डारही ना, उही हा ओकर वर बनही।" नारद मुनि किथे, "वीणा बजावत रात दिन मोर जिंदगी पहावत हे, यदि कोनो बिहाव हो जही ना, ऐश के साथ जिंदगी चलही।" वो भगवान के मुख ला मांगिस, त भगवान ओला नहीं सोचिस का, इसको बंदर बना दिया जाए या सुंदर बना दिया जाए। यदि सुंदर बनाऊंगा तो माया के चक्कर में फंस जाएगा, इसलिए इनका मुख बंदर कर दिया जाए किथे। मुंह ला बेंदरा बना दिस। तो नारी के कारण नारद के मुख बंदर भयो। एकर बाद में वही नारी के खातिर भस्मासुर भस्म भयो। तो नारी से द्रोह मत कर तैं हा, तोर पाँव परत हंव भइया। अइसे कहिके विभीषण भइया हा रावण के पाँव ला धरे हे, है ना? अब फेर एक भजन के पचाप ले चलबो तुमन ला। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। संगवारी हो, ए दुनिया में आथन अउ मोह माया के बंधना म बंधा जाथन। प्रभु रामचंद्र जी के भजन लगाए बर भुला जाथन। बड़े सुघर भाव हमर पूर्वज मन के, आप जम्मो ल समर्पित, आप जम्मो ल समर्पित। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम। के बाद जो हंसाती है ये दुनिया, अजी हंसाने के बाद जो रुलाती है ये दुनिया, और रुलाने के बाद जो हंसाती है ये दुनिया, और क्या कसर रह जाती है जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है ये दुनिया। द्रोणा जैसे गुरु चले गे, कर्ण जैसे दानी संगी, कर्ण जैसे दानी। द्रोणा जैसे गुरु चले गे, कर्ण जैसे दानी संगी, कर्ण जैसे दानी। अजी बाली जैसे वीर चले गे, रावण जैसे अभिमानी, चोला माटी के। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो। चोला माटी के। अउ कहे जाथे दाई, भावना में अगर भाव ना हो तो भावना बेकार है। अजी भावना में अगर भाव ना हो तो भावना बेकार है, और भावना में थोड़ा सा भाव आ जाए तो भव से बेड़ा पार है। हमन भजन से जुड़े बर जाथन दाई, अउ सबसे पहली ये जान लेन कि भजन में जुड़ना काला कथे। काला कथे? इसे मुंह फारे फारे देखत हो। हाँ, भजन में जुड़ना काला कथे? ताली बजथे, है ना, जयकारा होथे, वही ल भजन में जुड़ना कथे दाई, नहीं का? हाँ, इहाँ बइठे हस, वो सोचत हस, आज मोर चना पानी पलोना रही दाई, इसे की के, ओला नहीं कहे भजन में जुड़ना, नहीं का? चलो भजन से जुड़े बर जाथन, सबके हाथ ऊपर। अउ कहे जाथे, जेकर हाथ सबसे ऊपर रहिथे, ओतके जल्दी ऊपर जाथे। तरक्की डहर कहात हे मामा दाई। हाँ, हमर चश्मा वाला मामा दाई काल कर कहात हे, नीचे डहर रख दिस हाथ ला। हैं? तरक्की डहर वो चपरासी से गुरुजी वाला ऊपर कहात हे। ते तो 100 साल अउ जीबे या, हैं? अतेक जल्दी थोड़ा चल देबे, नहीं का? चलो निवेदन, सबके हाथ ऊपर। अउ कहे जाथे, जेकर हाथ सबसे ऊपर रथे, ओकर तकदीर सुपर रथे। का रथे? सुपर, सुपर रथे। हाँ भैया, आप मन से निवेदन, दोनों हाथ ऊपर। क्या बात, ओए होए होए। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। हाँ। अब आप मन ला ताली बजाए बर काबर कहात हन, पता है? काबर कहात हन? आज बस अंतिम दिवस हे ना कथा के। कल जुवर कथा समाप्त हो जाही दाई। अउ कल जुवर इही मेर बइठ के अइसे ताली ल पीटत रहिबे ममा दाई, त गांव वाला मन का कही वो, डोकरी बइहा गे का रे, कइसे ताली ल बजाथे कही, नहीं का? हाँ, किस्मत बार बार दरवाजा नहीं खटखटाए वो, अउ बार बार तुहर पावन गांव में अइसना राम कथा के मेला नहीं लगे, नहीं का? आजे मौका हे। चलो, निवेदन, सबके हाथ ऊपर। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। कोनो ला छोड़य नहीं, राजा रंक भिखारी, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एखर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हो। हाय चोला माटी के हे राम। अउ कहे जाथे, अरे मेरे भाई, जीवन में कितने भी कमा ले हीरे मोती, अरे मेरे भाई, जीवन में कितने भी कमा ले हीरे मोती, लेकिन एक बात याद रखना, कफन में जेब नहीं होती, कफन में जेब नहीं होती। हाँ, बड़ सुघर भाव हे दाई। कोनो दिन म ओती जाबो ऊपर वो, त पइसा धर के लेगबो का? हाँ, त चघा दे, लाव। नहीं लेगन ना? हाँ, चलो एक अउ बड़ सुंदर भाव से जोड़े बर जाबो आगू जम्मो ला। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। सुने हो? तेने सुने, सुने हा? ते क्रिस के गाना सुने हस का? नहीं बोला था। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। अउ जब तक ये सांस हे ना मोर भाई, तभे तक ये रिश्तेदारी हे। जे दिन ए तन ले परान छूट गे ना, रिश्तेदारी छूट गे। जब तलक ये सांसें है, तब तलक ये रिश्ता है। जब तलक ये सांसें है, तब तलक ये रिश्ता है। सांस जिस घड़ी टूटे, सांस जिस घड़ी टूटे, रिश्ता टूट जाएगा। सांस जिस घड़ी टूटे, रिश्ता टूट जाएगा। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। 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 बोलिए राजा रामचंद्र की जय। लखन श्री रामचंद्र की जय। क्षमा चाहता हूँ, हमारे ग्राम के सरपंच महोदय, हमारे ग्राम के धरा धाम में आए हुए उपस्थित हैं। इनके स्वागत के लिए मैं श्रीमान धनराज जी कौशल से निवेदन, गुलाल लगा के स्वागत करें। किसी ने सत्य कहा है, आप यहाँ इस धर्म नगरी में जो आए, आप यहाँ इस धर्म नगरी में जो आए, भीगी पलकें बोल रही, नमन माथ नमाए। आप तो गंगा जल जैसे हैं, हम तो बूंद कहाएं। कैसे करें स्वागत आपका, मन ही मन शर्माएं। क्या दे सकते हैं श्रीमान को, बस इस मंच में आपका सादर अभिनंदन है। हमारे ग्राम की पावन धरा में आपका अभिनंदन ही अभिनंदन है। इसी के साथ और मैं चाहूँगा हमारे सरपंच महोदय इस पावन धरा में पावन मंच के माध्यम से दो शब्द अपने मुखारविंद से श्रोताओं को संबोधित करेंगे। Hello, hello. Hello, hello. Akalwara वाले भाई मन, तुमन ला अखंड नवधा रामायण के आज समापन के आखिरी दिन आए हे। एखर लिए मैं अपन गांव के ओर से, पड़की टोला के ओर से अकलवारा वाले भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। जेन अपन समय निकाल के आए, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ बहुत दिन के बाद फिर से आज हमन नवधा रामायण पुनः पड़की टोला में नवा युवा लइका मन चालू करिस हे। एमन ला मैं कहत हंव, अइसने हमेशा भगवान राम के नाम हमेशा हर साल कहे करव। त मैं कुछ बोले के पहिली ना, मैं जोर से नारा लगाहूँ, सियावर रामचंद्र जी की जय कहूँ, अउ तुमन अइसे कहू जेन सीधा प्रयागराज तक जावय। बोलो सियावर रामचंद्र की, बोलो सियावर रामचंद्र की, बोलो सियावर रामचंद्र की। आज महूँ ल तुमन बलाए, अतेक अच्छा लगिस हे। छोटे वाले आयुष ला कहत रहेंव, तहीं जा न यार इसी के। वो कथे, "यार, कैसे बात करते हो तुम, जाओ," कहा। मोर छोटे बाबू हा। त मैं कहेंव, "नहीं, जाय ल पड़ही।" त मैं कहेंव, "चल जाओ।" आए हंव, इतना सुंदर। मैं अकलवारा वाला भाई मन ला कहूँ, एमन मोला तीसरा बार सरपंच बनाए हे, अउ अब्बड़ प्रेम, सबसे ज्यादा वोट इही गांव ल जीतथंव मैं हा। सुनत हो भैया हो, ए गांव वाला मन मोर ऊपर पूर्ण विश्वास करथे, अउ मैं हा एमन ला हमेशा धोखा घलोक देथंव, तभो विश्वास करथे। एकर मन के धोखा दिही, तभो चल तहीच बने हस, कइसनो रहस कहिथे। त एकर मन के बहुत बहुत धन्यवाद, तुमन मोर ऊपर हमेशा विश्वास करे तेकर ले। मोर नता मन ला, पाँव परे के नता मन ला मैं प्रणाम करथंव, अउ बेटी बहू मन ला आशीष दे के बना मन ला आशीर्वाद हे। अब अइसने अब ये प्रारंभ चालू हो गे, ये एको साल बंद नहीं होना चाहिए, हर साल होना चाहिए। ये हमेशा युवा, ये जतका हे ना, नारायण अउ ये गोविंद, ये जतका युवा लइका हे। अब हमन अउ पटेल मन तो बुढ़ा गेन, अब हमर भाई थोड़ा स्मार्ट दिखत हे, मैं बइठे बइठे केहेंव, बस सुंदर दिखत आज केहेंव, त दारू ल छोड़ दिस गा कहत हे, मैं केहेंव बने करिस। तेकर लिए जग्गू भाई ल बहुत बहुत धन्यवाद। अच्छा स्वस्थ रहे, अच्छा स्वस्थ जीवन गांव भी रहना चाहिए। त एखर मन के सबके मांग रहिस हे अकलवारा वाले भैया, तोर आगू म कहत हंव। ए लइका मन, एमन मुरुम बिछवाए हे ना, त मिहित बिछाए हे, त एमन ला ढलवाहूं एक साल के अंदर एक, अउ वो भी जेन पीछू हवय ना मंच स्कूल के, ओहू ल ढलवाहूं दू। आज तुम्हर नवधा रामायण के सामने कहत हंव, करहूं। ठीक हे, ताली वाली मारहू। ठीक हे, अउ वो लइका मन 5000 लिखवा दे रहिस, कोन हे ये बदमाश हे ना, गोलू हे। त ओखर बात ल नहीं के भूल दे देंव भाई, एला 5000 ददा दे त धर, झंझट कर। भूल दे। त हमेशा ये मोला बहुत प्रेम करे हो गाँव हा, अउ हमेशा मैं तुम्हर हर काम में शामिल रहूं, सब काम में शामिल रहूं, कभू नहीं आ सकूं, क्षमा करना, मगर तुम्हर कोई सपना पूरा नहीं करे वाला बात नहीं, सब सपना पूरा होही। अउ जेन चुनाव के समय केहेंव, तुहू पूरा होही। अब एकर मन के अकलवारा वाले भैया, एकर मन के एक एक ठक कहना आवास वास ला ठक फक के चुनाव में ले हन, त आवास ला सरकार चालू करही तभे दुहूं ना, त उहू मन ला दुहूं। एमन मने मन में कहत हे, नहीं बोलत, थोड़ा कहत हे, बोल दे। तुमन ला मिलही। त ठीक हे, आपके समय बहुत अमूल्य हे, मैं क्षमा चाहत हंव, अउ मोला एक कन दूसर एक दू जगह जाना हे, एखर ले बहुत बहुत तुमन ला धन्यवाद हे, प्रणाम हे। अब आज समापन के ओर हे, सबके गांव के ओर से, सबके यहाँ के देवी देवता ले मोर तरफ से प्रणाम हे, कर्मा माता ल प्रणाम हे, भूल चूक क्षमा करहू, अपन बेटा समझ के। जय हिंद, जय गोपाला, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद कुंवर सर भाई, जो हमारे गांव की पावन धरा में आकर के पावन मंच के माध्यम से हम समस्त श्रोताजन ला आश्वासन दे। और आपके पास हमला ये बात जरूर झलके बर मिलथे कि भक्ति की शक्ति में कमाल कर दिया, भक्ति की शक्ति ने कमाल कर दिया, रास्ते के धूल को गुलाल कर दिया। दिल से नमन है आपके आगमन को, आपने हमारे ग्राम को मालामाल कर दिया, मालामाल कर दिया। इसी के साथ मंचस्थ हमारे मंडली को अपने अग्रसर करें। Hello, hello, check, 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 hello. आप मन हो जगदीश साहू जी, आपके तरफ ले 20 रुपये श्रद्धा सुमन आए हे। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। आप मन हो पांचों बाई साहू जी, आपो के तरफ ले 20 रुपये श्रद्धा सुमन आए हे। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। दानेश्वर, पिंकी, शिवम, मोक्ष, ये नागपुर वाला हरे, दीदी भैया मन ह 51 रुपये श्रद्धा सुमन आए हे। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। रुक्मिन बाई जगमड़वा, मोनिका, भाविका, पूर्वी, तोशिका, विवेक, एकरो तरफ ले के पैसा हे? 50 रुपये। अलग अलग हो गए ना पैसा। स्वर्गीय पोसर राम साहू, मनीष, करण, योगिता, ये मन भिलाई वाला हरे, 100 रुपये श्रद्धा सुमन आए हे। बोल उनकी श्रद्धा भक्ति की। हाँ, जय बोलाना हे। हाँ, कोनो देवत बिचारी मन तो जय बोलाए में का हे, आए और नहीं बुलाओ 100 रुपये डांड। आप मन हो विभू साहू के तरफ ले स्वर्गीय कुमारी पायल साहू के स्मृति में 51 रुपया श्रद्धा सुमन आए हे। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। आप मन हो चित्रेखा कौशल 10 रुपया, भिलौरी वाले, पुसैया कौशल कोतवाली 100 रुपया, अनसुईया कौशल, मयंक कौशल जानो वाले 20 रुपया, हिमांचल, खिलेश्वरी, केसर, हिमांशु, खेमलाल, सुमन कौशल, वीरवार का लिखा है? परिवार, कौशल परिवार के तरफ ले 100 रुपया श्रद्धा सुमन आए। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। जब कथा के लाइन चलत रहिथे ना, सीरियल, त चलत रहिथे त थोकन अच्छा लगथे। अब बीच में कहीं ब्रेक होइस नहीं, तहाँ ले फीका होए बर धर लेथे, है ना? त आप सबसे निवेदन, एक बार जय जयकार के साथ, ताली के साथ जय जयकारा लगाना है। बोल सियावर रामचंद्र की जय। अब्बड़ झन बइठे हो दाई हो, लेकिन आवाज नहीं, एकदम कम आवत हे। जोर से आना चाहिए ना भाई, आवाज ह। चुचुटिया फटाका ल देखे हो, नानेच कर रहिथे, अउ मसाला एक बूंद घलो रहिथे ओमे। अब जब फोरबे नहीं, तड़ाक ले बजथे नहीं, एकदम झन्नासी लग जथे, है ना? त तुंहरो मन से निवेदन कि जोरदार ताली लगाना है। बोल सियावर रामचंद्र की जय। वह पेड़ किस काम की जहाँ डाली न हो, वह पेड़ किस काम की जहाँ डाली न हो, वह बगिया किस काम की जहाँ माली न हो, वह सुहाग किस काम की जहाँ लाली न हो, वह काजल किस काम की जहाँ काली न हो, वह भरा हुआ समाज किस काम की जहाँ ताली न हो, ताली न हो, ताली न हो। त भैया, ताली बजाए ले अब्बड़ कन फायदा होथे। ताली बजाए ले ना उंघास लगबे नइ करय, है ना? अउ जाड़ो ह नइ लगय। तीसरा नंबर में मच्छर आके चाबे घलोक नहीं, बीच में आथे त चौपट खा जथे वो ह, है ना? चौथइया नंबर में ना ये धुर्रा नहीं, कपड़ा मन में बढ़िया नवा नवा पहिर के आए हो ना, ते कपड़ा में धुर्रा मन घलोक नहीं मारे। एकर सेती कथा ताली बजाए जाथे। तो विभीषण जी महाराज हे तौन अपन भैया रावण ला अनेक प्रकार के समझाथे। अउ रावण ला ना 17 झन व्यक्ति ह 17 बार समझाइस एला। अंगद समझाइस, रावण समझाइस, मंदोदरी समझाइस, माल्यवंत समझाइस, अइसे तइसे 17 व्यक्ति एला समझाइस, लेकिन ओकर समझ में नइ आइस। काबर? फलइ फुलइ बेद जदपि सुधा बरस मेंग, मूरख हृदय न चेत गुरु मिलहि विरंचि सम। मूर्ख आदमी ला कोनो ब्रह्मा जइसे कोनो ज्ञानी गुरु मिल जही ना, तब ओकर जीवन ह पलटय नहीं, न वो समझय नहीं। तुंहर गांव में दशहरा मनाथा त नहीं मनावत तुमन ह? मनाथा। कै साल हो गे? अब्बड़ दिन के। हर साल तुमन ह दशहरा मनाथव अउ दशहरा में रावण ला दसवीं दिन तुमन ह मारथव। लेकिन दूसरा साल फेर वो रावण तैयार हो जाथे। विजय दशहरा को भारत में धूमधाम से मनाते हैं, विजय दशहरा को भारत में धूमधाम से मनाते हैं। सचमुच की रावण जिंदा है और कागज के पुतले जलाते हैं, कागज के पुतले जलाते हैं। त कागज के पुतला ला जलाय ले रावण नइ मरे भइया, त कइसन में मरही किथे? वो रावण कोन हे? हमर हृदय में क्रोध रूपी जउन क्रोध हे, उही तो रावण हे। अउ वो रावण हमर हृदय में बसे हे। त कागज के पुतला ल जला देबे त रावण ह नइ मरे भइया। कोन सा रावण ला मारना हे? जउन अपन हृदय में क्रोध रूपी रावण, जउन क्रोध हे, अहंकार हे, उही रावण हे, उही रावण ला मारना हे। त काकर माध्यम से मारना हे? परमात्मा राम के नाम से मारना हे, तभे वो रावण मरही भइया, नहीं तो कभी मरने वाला नइ हे। आज विभीषण जी महाराज रावण के पाँव ला धर के समझाथे कि हे भइया, हमर कुल के तैं मर्यादा रख दे गा, उत्तम कुल पुलस्त कर नाती, तैं ब्राह्मण कुल में जनम लेके आय हस, तैं ब्राह्मण जइसे रहे रहा भइया। तैं तो पर के नारी ला हरण करके ला ले हवस, वो आदि शक्ति जगदम्बा ए, जेला 33 कोटि देवता मन नमन करथे। ब्रह्मा हे, शंकर, एहू मन नमन करथे, तइसन ला तैं चोरा के आ गेस भइया। तो अइसन कर्म करे से कहूँ कल्याण होने वाला नइ हे। कइसन सुंदर विभीषण जी महाराज समझावत हे, भाई भाई में कितने बैर हो फिर भी उनसे राह लेना भूलना नहीं। जीवन में कितनो संकट आए पर राम भजन को भूलना नहीं। भाई भाई में कितना भी दुश्मनी हो, फिर भी भाई भाई से राह लेना कभी नहीं भूलना चाहिए। अउ जेन अपन भाई से राह ले लेथे ना, ओकर सदैव विजय होथे भइया। आज रावण ला अनेक प्रकार के समझावत हे, लेकिन रावण समझत नहीं। काबर? अहंकार के वो प्रतीक हे। अहंकारी आदमी कभू नहीं माने भइया। जइसे केला के बेद नाम के एक ठो पेड़ रहिथे, अउ बेद पेड़ अइसन होथे, न तो फलय न तो वो फूरय। पानी के बदला में अमृत के वर्षा कर देबे नहीं, तभो ले वो बेद के पेड़ ह नहीं फलय। वइसने ढंग के मूरख हृदय वाले आदमी ला कतको तैं समझा ले, कतको समझा ले, न वो समझय, न वो समझ में आवय। अभिमानी आदमी मन के टिकाऊ नहीं रहय भइया, बल्कि वो बिकाऊ रहिथे। आज रावण के जीवन में बड़े-बड़े संत भी आके समझाइस, लेकिन वो समझ नहीं पाइस। हनुमान जी महाराज भी एक संत हे, अउ संत के कहना ला भी वो रावण नहीं मानिस। अउ रावण के गुरु कोन हे? शंकर भगवान। अउ शंकर भगवान के अवतारी कोन हे गा? हनुमान जी महाराज। तो रावण के गुरु कोन होइस? हनुमान जी महाराज। त वो रावण अपन गुरु के कहना ला भी नहीं मानिस, अउ जेन अपन गुरु के कहना नहीं माने ना, ओकर कल्याण कभी होने वाला नहीं हे। अब ले चलथन एक भजन की ओर। बोल सियावर रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। लाल देह लाली लसय, अरे धर लाल लंगोट, वज्र देह दानव दलना। जय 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 कपिसुर। तब हनुमत लाल महाराज जी के भजन से जुड़े बर जाबो। अउ कहना हे का? जय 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 बजरंग बली। अउ तुहू मन ला गाना हे ना दाई, हे नी? कइसे वो? जय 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 बजरंग बली। इसना नहीं कर रहे हैं वो, हैं? कहे ना, भजन में भाव आना चाहिए, गांव गांव जैसे नहीं लगना चाहिए, अयोध्या धाम जैसे लगना चाहिए, नहीं दाई? तभे तो आनंद आही वो। हाँ, विकट आनंद आही। जय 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 बजरंग बली। एती बर के दीदी मन भाखा नहीं ओरखावत हे घर मन के, होंठ बस हालत हे। जय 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 बजरंग बली। अउ तुहू मन लगाना हे। आय बाबा? हाँ। कहे जाथे, नारी शक्ति महान होथे। हर जगह सुनत आवत हन, लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट, काबर एकरे सेती। नहीं वो, दीदी मन अगुवाए रहिथे भजन बर, भैया मन पिछुआए रहिथे। लेकिन अइसे बात नहीं हे रे भैया, अगर नारी शक्ति महान होथे, त नारा शक्ति तको महान होथे। हमर बबा मन ह, तुहू मन लगाना हे गो। जय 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 बजरंग बली। तुहर मन के कइसे नहीं आवाज आत गो कका, पीछू वाला मन के? जय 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 बजरंग बली। हाँ, जोजियार लागथे, हे नहीं? लेकिन मैं ये कहिथंव, वो भजन बर लाज लगथे, अउ घर में लोग लइका के बिहाव करथव, कइसे डीजे लगा के भकरिस भकरिस नाचथो ममा दाई, हैं? भजन में लाज लगथे नहीं का? चलो निवेदन, सबके हाथ ऊपर, अउ करना का हे? हाँ। जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। राम जी ने संदेश भिजाया। राम जी ने संदेश भिजाया। सीता माँ को यकीन न आया। सीता माँ को यकीन न आया। राम जी ने संदेश भिजाया, सीता माँ को यकीन न आया। तब हनुमान ने राम अंगूठी। तब हनुमान ने राम अंगूठी। तब हनुमान ने राम अंगूठी। हाँ, तब हनुमान ने राम अंगूठी। सीता माँ की रखी टली। तुमन भुला गे। अइसे रखना हे वो। चलो, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। बोल हनुमत लाल महाराज की जय। आप मन हो लीसा सहारे, चंद्र कुमार सहारे, रूबी सहारे, आप जम्मो के तरफ ले 51 रुपया श्रद्धा सुमन आए हे। बोल उनकी श्रद्धा भक्ति की। आप मन हो स्वयं सहायता समूह वाले दीदी भैया मन ह 101 रुपया श्रद्धा सुमन चघाए हे। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय। आप मन हो थलज मुकेश साहू 20 रुपया, स्वर्गीय दसरू साहू संडी वाले, ओकर स्मृति में 50 रुपया श्रद्धा सुमन होए, ओकर परिवार वाले के तरफ ले। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय। तो विभीषण जी महाराज हे तौन रावण के पैर ला धर लेथे, किथे कि भैया, जौन ला तें राजकुमार समझत हस, वही तो परमात्मा हे। ओह धरती मा जब धरम लुकागे, धरती मा जब धरम लुकागे, रोवय बम्हन गैया, अपन भगत के हित करे बर जनम लिस किसन कन्हैया। तोर जय बोलावंव हो मालिक सीताराम के मैं जय बोलावंव हो। देवता मन भगवान के स्तुति करथे, भक्त मन भगवान के स्तुति करथे, किथे का? क्षीर सागर मा बइठे बइठे का बूता ला तैं करथस। लक्ष्मी हा तोर चरण दबावय तभो थकासी मरथस। गाड़ी बइला नइ हे तइसे गरुड़ के ऊपर बइठथस, अउ ओढ़ना कपना नइ हे तइसे सांप के ऊपर सुतथस। तोर जय बोलावंव हो मालिक सीताराम के मैं जय बोलावंव हो। आज भक्त मन भगवान के सुंदर स्तुति करथे। जौन पार ब्रह्म परमात्मा, जौन निर्गुण हे, निराकार हे, वो भक्ति के पाला में पड़ के आज दशरथ के यहाँ कौशल्या माता के गोद में आज बाल लीला करथे, बाल चरित्र करथे। जब जब होवय धर्म की हानि, तब तब बाढ़य असुर अभिमानी। तब तब धरेउ प्रभु विभिन्न शरीरा, सुधा हरन आयो भक्तन भव पीरा। ये का ए? ये पुराण के बात ए, ये वेद के बात ए। त वेद पुराण के बात ला घलोक विभीषण जी महाराज ह रावण ला समझावत हे। बड़े बड़े पंडित मन के भी ये कहना हे कि भैया सत्यमेव जयते, सत्य के सदा विजय होथे, असत्य के कभी नहीं हो सकय। त पंडित मन के भी कहना हे कि भाई हो, सत्य मार्ग में चलो, सत्य के रास्ता में चलो, अच्छाई ग्रहण करो। ये वेद शास्त्र के भी बात ला, वेद के भी बात ला, पंडित के बात ला, धर्म के बात ला, अनेक प्रकार के उपाय तरीका से विभीषण जी महाराज रावण ला समझाथे। लेकिन रावण के जौन दिमाग हे तौन अउ उल्टा होवत जाथे। जइसे आगी एकदम बरत हे, त ओमे कोनो माटी तेल ला कोनो सींच देबे त बुझाही का गा? नइ बुझाय, बल्कि अउ वो भभकथे। वइसने ढंग के मूर्ख ला उपदेश देल ना, ओकर मूर्खतापना अउ बढ़थे। होथे का, यमुना जी के तट में एक कदम के पेड़ रहय, वो कदम के पेड़ में चिरई मन ह बढ़िया घोंसला बना रहय अउ बढ़िया बइठे रहय। एक डारा में का बइठे रहय? बेंदरा ह बइठे रहय। अउ ओतके बेर एकदम पानी गिरिस गा, अगहन पूस के महीना अस जाड़ करत रहय, अस पानी गिरिस, अस करा गिरिस, त वो चिड़िया मन ह, चिरई मन ह ना, खोंधरा में बइठे बइठे देखत रहय, मैं ध्यान चाहत हंव, खोंधरा में अपन घोंसला ले बइठे बइठे देखत रहय का, एक डारा में बेंदरा बइठे रहय, पानी गिरत रहय, वो जाड़ के मारे कांपत रहय, त चिरई मन का किथे, लंबा लंबा हाथ गोड़ आदमी जइसे काया, लंबा लंबा हाथ गोड़ आदमी जइसे काया, अउ हम चिरई घोंसला में लाजथे रे को नहीं आया, तोरे नास होतिस रे। आदमी जइसे लंबा लंबा तोर हाथ गोड़ हे, बड़े बड़े मेसा डाढ़ी हे, लेकिन कोई काम के नहीं हे। अरे हमरे मन सरीक का ठो घोंसला बना लेते, कुरिया बना लेते, त हमन जइसे घोंसे हन तइसे ढंग के तहूं अपन घर में रह लेते जी। काबर तैं जाड़ ला मरतेस, काबर ठंडा तैं मरतेस? अइसे चिरई मन ह वो मन ला समझावत हे, कोन ला? वो बेंदरा ला। अउ अतका बात ला सुनिस तहां नहीं, बेंदरा के दिमाग एकदम खराब हो गे। किथे, अतेक बड़े तुमन ज्ञानी हो गे हो, मोर ले तुमन बड़े ज्ञानी नहीं हो, किके भइगे, वो डारा ले वो डारा कूदय, वो डारा ले वो डारा कूदय, वो पेड़ के डारा मन ला अइसे हाथ में धर के हला हला के भइया, सफे चिरई के ओकर घोंसला ला गिरा दिस ओहा। देख, त चिरई बिचारा मन ह बइठे बइठे किथे, देख ले, हमन अतेक सुंदर ला बढ़िया रास्ता बताए हन एला, त ये मूर्ख ह नहीं, हमर मन के बात ला ये ह नहीं समझिस। नहीं समझाय रहितेन त अइसन बिगाड़ नहीं होतिस, न हमर घोंसला ह गिरतिस, न हमर लोग लइका घलो भुइयां पटापट नहीं गिरतिस। त इही बात ला चिड़िया मन किथे कि मूर्ख ला उपदेश दे से ओकर मूर्खतापना ह अउ बढ़थे। उही हाल एमेर होवत हे। विभीषण जी महाराज समझावत हे, त अंत में रावण किथे, अरे सठ, अब तोर मृत्यु आ गे, कथे, मैं तोला नहीं जिंदा मैं ह नहीं छोड़ंव। मोर दुश्मन के तैं बड़ाई करथस, हमारे राज्य में रहना, हमर दाल चावल ला खाना, हमर दुश्मन के नाम लेना अच्छा की बात नहीं है। अब तोर मृत्यु निकट आ गे, कहाथे। अब एकर ले बढ़ के का बात हे भइया? फिर देखन भजन के पश्चात। बोलिए राजा रामचंद्र की। तो दाई, एक भजन परोसे बर जाबो भगवान शंकर के। अब भगवान शंकर ला कइसना देवता माने जाथे? बड़ सिधवा देवता हे नहीं वो? हाँ, एक लोटा पानी मान जाथे। अब भगवान शंकर ला मनाए बर जाबो, गोहराए बर जाबो, कहना हे का? माँ अन्नपूर्णा भैरव बाबा, कोई रहा ना बाकी। डम डम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी। चलो दाई। हाँ, बाद में खिसिया लू, वो अकलवारा वाला आए रहिसे, ताली बजवा रहिसे, हाथ गोड़ पिरा गे कहिके। लेकिन अभी सबला बड़ा जोरदार ताली बजाना है भाई। चलो निवेदन, सबके हाथ ऊपर। कौन कौन देवता चघथो? अतका झन चघथे? नहीं उठात रहे, बोल परे। हाँ। ऐसे कर दे मोहम्मद। सबके हाथ ऊपर, कहने का, माँ अन्नपूर्णा भैरव बाबा, माँ अन्नपूर्णा भैरव बाबा, कोई रहा न बाकी। तो उठाइए दोनों हाथ, तो का करना है? डमरू बजाना है। डमरू कैसे बाजथे दाई? हाँ? उठाओ ना तो। हाँ। तो हमन उठाओ बाबा। ऐसे को, ऐसे। हाँ, डमरू ऐसे बाजथे ना। तो कहना है का? डमक, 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 डमक। डम डम बोल रहा है काशी, डम डम बोल रहा है काशी। डम डम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी। माँ अन्नपूर्णा भैरव बाबा, माँ अन्नपूर्णा भैरव बाबा, कोई रहा न बाकी। और हर समस्या का हल। हाँ, और मन में रही कपट अउ छल, तभी हो समस्या खल। अपन गांव पूरा तरिया भर के नहीं तो ले, नहीं मामा दाई। मन में कपट छल हे, त समस्या के हल होही वो? कहे भी जाथे, मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार। अजी मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार, अउ मन में दया धर्म नहीं तो सब कुछ है। हाँ, चलो, डमरू बजाना है ना? हाँ, भुला जाथों का? हमर मम्मा दाई ल कहेंव, "अइसे बजाबे वो भी।" अइसने बजाही वो, अइसे बजाना। चलो, दोनों हाथ ऊपर करके कर। एक पहली कहिबे त अतना उठे रहिथे, दूसरा कहिबे त नाक तक आथे, तीसरा कहिबे त एती आथे, नहीं का? चलो, धमक, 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 धमक। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का। और काल भी उसका क्या बिगाड़े जो भक्त हो। डमक, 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 डमक। हाँ, अब कोन कोन जाहू बरात? हे हरि नाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? मैं भगवान के बरात जाय बर कहत हों, मोर बरात जाय बर नहीं कहत हों। मोला 3 साल हो गे खोजत, मिलत नहीं। हाँ, भगवान के बरात जाय बर कहत हों। चलो, तें नी जास ममा दाई? भगवान के बरात नहीं जास? हैं? अब फुसुर फुसुर कहिथे। चलो, कोन कोन जाहू? हाँ, नहीं जाते कर बस सीट नहीं रहा भाई। भैया तुमन, चश्मा वाला बाबा, तें जाबे नहीं हो? जाबे? अउ तुमन ह भैया? हैं? तें नी जास बाबू? हाँ, जाहूँ कहत हे। चल। तें ह? हाँ, भांची मन तो जाही आगू के नहीं हो। चलो, निवेदन, सबके हाथ ऊपर, कहना हे का? बइला मा चढ़ के चलेगा बरात भोले बाबा। बइला मा चढ़ के चलेगा बरात भोले बाबा। मस्ती में रंग मस्ताने हो गए। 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 भोले तेरे नाम के दीवाने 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 हो गए। ओ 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 भोले तेरे नाम के दीवाने हो गए। बोल शंकर भगवान की जय। आप साजा वाले सर जी के तरफ ले 100 रुपया सप्रेम भेंट आए। बोलो उनकी श्रद्धा भक्ति की। तो भैया, विभीषण जी महाराज के समझाए ले रावण यही किथे कि भला मैं पूछथंव तोला, ये संसार में, दुनिया में मोर ले बड़े ताकत वाले या पहलवान कोन हे किथे? न मोर ले बढ़ के संसार में कोई राजा हे, न कोई बलवान हे, न कोई पहलवान हे। तेहा जहां दू झन कहां के बनवासी आए हे, ओकर मन के तेहा बात में तैं आगे हस, ओकर मन के तैं महिमा बखान करथस। भला पूछथंव मैं हा, ओमन जंगल में रहि के कांदा कुसा ल खा के जियत हे, तेकर कतेक दिमाग अउ कतेक बुद्धि हे किथे। बढ़िया आदत रहितिस, बढ़िया आचरण रहितिस ना, त ओकर दाई ददा मन ह घर ले ओमन ला जंगल के डहर नइ निकालतिस। तेकर तैं महिमा ला तैं बखान करत हस। अंत में रावण हे तेन ह ना लात से प्रहार करथे, मतलब एक लात, मतलब विभीषण जी महाराज ला मार देथे, यहाँ से तैं भग जा कहिके। ओकर बावजूद भी विभीषण जी महाराज उठथे, फिर पाँव ला रावण के धर लेथे, किथे, भैया, तैं बड़े होथस, मैं छोटे होथंव, तैं अपन लात से मोला मार देस ना, खैर कोई बात नहीं, लेकिन फिर एक बार तैं समझ जा। साधु सतावन तीन गए कौरव रावण कंस। साधु सतावन तीन गए कौरव रावण कंस। अउ नइ पतियावा ते तुमन देख लव, तीनों के नइ हे बंस, तीनों के नइ हे बंस। जउन संत महात्मा से विरोधी करथे, जउन धर्म के विरोधी करथे, जउन गुरु से विरोधी करथे, ओकर कभी कल्याण होने वाला नइ हे। तैं मोला अपन लात से मार देते, मार देस भैया, लेकिन तैं अइसे अधर्म अउ अनीति रस्ता में तैं मत रह। तो भैया, विभीषण जी महाराज अनेक प्रकार के समझाए के प्रयास करिस, अंत में रावण के लात के भी मार खाइस, तभो ले ओला समझाइस। तो अंत में विचार करथे, जउन गांव में, जउन देश में धर्म नइ हे, न्याय नइ हे, वो गांव में रहना बहुत बड़े पाप होथे कहिथे, है ना? जेन गांव में तरिया नइ हे, नदिया नइ हे, पानी नइ हे, जेन गांव में वैद्य नइ हे, जेन गांव में गुनी नइ हे, जेन गांव में ब्राह्मण नइ हे, है ना, वइसन गांव में रहना बहुत पाप होथे कहिथे। तो रावण के गांव में, रावण के राज्य में न तो धर्म हे, न तो दया हे, न कुछ नइ हे। अउ दया धर्म का मूल है, पाप का मूल अभिमान। जहां धर्म रहिथे नहीं, तहां कल्याण होथे, उहें मुक्ति होथे। तो अनेक प्रकार के विचार करिस विभीषण जी महाराज ह। रावण के लात के मार से वो व्याकुल नइ होइस, मैं ध्यान चाहत हंव। ओला कहिथे, भैया, तैं मार देस, अच्छा के काम हे, मैं छोटे होथंव, तैं बड़े होथस, बात खतम कर। तब विभीषण जी महाराज ला रावण के लात नइ व्यापिस, त का व्यापिस? विभीषण जी महाराज के लंका ला त्यागे खास कारण का हे? वो लात के डर से वो विभीषण जी महाराज लंका के त्याग नइ करे, बल्कि रावण की बात से वो लंका के त्याग करिस हावे, है ना? बात के मतलब बात ला नइ मानिस, ओकर बात ह एकदम कठोर लगिस। रावण ह राक्षस हे अउ राम के वो ह बुराई करत हावे, भगवान के बुराई करत हे, त अइसन बुराई शब्द बात ह विभीषण जी महाराज ला अच्छा नइ लगिस। जब भी कोनो ह गुरु के निंदा करत हे, भगवान के बुराई करत हे, तो भगवान की बुराई बात ला कभी अपन कान से नहीं सुनना चाहिए। गुरुदेव महाराज की बुराई करत हे, तेन बात ला कभू ध्यान लगा के नहीं सुनना चाहिए। काबर ईश्वर अउ गुरु एक होथे। वो जगह में मत बइठ, तें उठ के वो जगह ले निकल जा। लेकिन जउन आदमी ह अपन गुरु अउ भगवान के निंदा ला सुनथे ना, ओला का होथे? बहुत पाप होथे। तो विभीषण जी महाराज समझथे कि नरक गांव में रहना बहुत बेकार हे। अउ जीव के कल्याण कब होथे? अउ जीव के कल्याण कब होथे? जब हम परमात्मा के भक्ति ला पा लेबो, तब हमर जीवन सार्थक होही। फूल हो गया प्लास्टिक का तो सुगंध कहाँ से आए, फूल हो गया प्लास्टिक का तो सुगंध कहाँ से आए, कपड़ा हो गया सोटा तो लाज कहाँ से आए। फूल हो गया प्लास्टिक का तो सुगंध कहाँ से आए, और भोजन हो गया होटल का तो तंदुरुस्ती कहाँ से आए। कपड़ा हो गया सोटा तो लाज कहाँ से आए, और भक्त हो गया स्वार्थी तो भगवान कहाँ से पाए, भगवान कहाँ से पाए, भगवान कहाँ से पाए। यदि कोनो भक्त ह मंदिर में बैठ के यदि कोई स्वार्थी हो गे, या भाव भजन करने वाला भक्त कोई स्वार्थी हो गे, तो वो भगवान के प्राप्ति नहीं कर सके। भगवान ला पाना हे तो भैया बहुत बड़े एक त्याग की जरूरत पड़थे। आज संवरी ला तैं देख ले, जात के वो भिल्लिन बिचारी हा ABCD वो नहीं पढ़े हो, है ना, ABCD वो नहीं पढ़े हे, न कोनो स्कूल के मुंह घलोक नहीं देखे बपरी हा, है ना। तैसन हा भगवान के वो प्राप्ति कर लिस, भगवान ला वो पा गे, है ना। अउ सबरी कोन हे? सबरी कोन हे वो? मैं पूछत हंव, सबरी कोन हे? वो हा मेखा गड़ियाय के सबरी नहीं कहत हंव मैं, है ना? मेखा गड़ियाय के सबरी मैं नहीं कहत हंव। वो सबरी कोन हे? वो सबरी हा तोहरे मन कस एक झन दाई माई हे वो हा, है ना? तोहरे मन कस हे वो हा। वो सबरी बिचारी हा भगवान के कतका दिन ले तपस्या करिस हे गा? 10,000 साल तक ले घोर तपस्या करे हे। अउ तुमन 1 घंटा नहीं होय बइठे, हल्ला गुल्ला करे के चालू कर दे। कोनो कहा चल ना दाई घर डहार हो, घर डहार मन हा दौड़त हे। एके जून बइठे ते मैं असकटा गेंव, मैं ध्यान चाहत हंव। अब वो 10,000 साल तक ले नहीं भगवान के रास्ता ला जोहे अउ तपस्या करे हे। एक दिन के उपास में तुमन चार पांच घांव चाहा ल पी डरथव, है ना? कई घांव तो कई लोटा पानी ला पी डरथव, शक्कर ला मिला मिला के। अउ दूसर ला बताथव, दाई आज कैसे कैसे लगत हे वो, हैं? सुस्ती सुस्ती लगत हे। त वो किथे, "कैसन ढंग के सुस्ती?" वो किथे, "काला बताबे रे बैरी, मैं आज एकादशी उपास हंव," किथे। वो सबेच ला बता डरथे। अब वो पूछही कि नहीं, वो बताथे, "आलसी सुस्ती लगत हे," अइसे क्यों तालो पूछही, ताल मैं बताहूँ, उपास हंव कहिके। त वो दूसर ला गोठियाही, दूसर कर, "ऐ फलानी दाई एकदम एकादशी उपास," कहिके, है ना? त हम सब बड़ा ही चाहत हन। एके जून बइठे न असकट लगे के चालू कर दिस, एके जून बइठे न उंघासी लगे के चालू कर दिस, एके जून में घर डहर मन दौड़त हे। अइसन में भक्ति नहीं होवय, ना भगवान के प्राप्ति नहीं होवय। कइसन वो सबरी दाई ए, जंगल में रहि के कांदा कुसा ला खा के 10,000 साल, कमती दिन हे, 10,000 साल तक से ना घोर तपस्या करिस हे, भगवान के रास्ता ला जोहत रहिस हे। मोर राम कब आही, मोर प्रभु कब आही? आज नहीं आही ते काली आही, काली नहीं परसों आही, बस इच लालसा में बइठे रहिस हे। भक्ति के वशीभूत होकर के परमात्मा ला ओकर आंगना में आना पड़िस। हैं? काबर? सबसे ऊंची प्रेम सगाई। तो सौरी के जब भक्ति ला कोन देखिस? भगवान हा। अब भगवान तो हर कुटिया में ओकर आ गे अउ सुंदर दर्शन दिस। सबरी दाई हा अतेक मग्न होगे, अतेक मग्न होगे, अतेक मग्न होगे। कोनो मेहमान आए तेला एक लोटा पानी दे के धर्म हे। सौरी बिचारी धक लगत कुटिया में जाए पानी बर, त लोटा भला धर के खाली लोटा ला के आगू मड़ा दे, "ले महाराज, ले महाराज, पानी पी ले, पानी पी ले, पानी पी ले।" लक्ष्मण किथे, "ये लोटा में कोन पानी लाही, तेला तें ला के मड़ा देस वो सुक्खा लोटा ला।" "अई, भुला गे बेटा, भुला गे बेटा।" वो लोटा धर के घर में धक्का लगा जाए, पानी ला वो मटकी के डूबे बर, वो नहीं डूब सके, फेर धक्का लगा आवे अउ खाली लोटा ला फेर मड़ा दे। भगवान मन मन मुस्कावन लगिस। भगवान कहिथे का, "कह रघुपति सुनु भामनी बाता, मानव एक मैं भगति कर नाता।" मोला ककरो जात पात से मतलब नहीं हे संवरी, ककरो धन जोगानी से मोला मतलब नहीं हे संवरी, केवल मैं तो भक्ति ला देखथंव, काकर हृदय में कतका भक्ति कहिके, अउ वही भक्ति ला मैं मानथंव, वही भक्ति के पाला पड़ के मोला नानन प्रकार के लीला भी करना पड़थे। आज संवरी ला नवधा भक्ति सुनाथे। तुंहर मन के गांव में का होवत हे? नवधा। का होवत हे दाई? नवधा। अउ नवधा के मतलब होथे घर ले आ अउ सीधा ए मेर नव। अब कोनो आहे तेन ह, कोनो देखथा ते देवता के पांव च नइ परे हो, आ कइसे बइठे तइसे करे। त अइसन थोरे करना, अइसे नवना हे अइसे। अपन अहंकार ला मतलब चढ़ाना हे भगवान में, अपन बुराई ला चढ़ाना हे, उही किथे नवधा। अब अइसे नहीं पेट भर भात, मुरई साग कांदा ल खा के आगे से मेर अड़ के बइठे, अइसे नहीं, मेर आके नव, अउ आके अपन अवगुण ला तेह सीधा भगवान में अर्पित कर दे, भगवान ये लेके, है ना? तभे भक्ति ल पाहू। अउ भगवान नौ प्रकार के भक्ति ल बताथे, किथे का, प्रथम भक्ति संतन कर संगा, अउ दूसरी रति मम कथा प्रसंगा। पहली भक्ति बताथे संत महात्मा के संग करना, साथ में रहना, ओकर आचरण ला जीवन में उतारना, अउ दूसरा हे कथा ला सुनना। एक झन आदमी किथे, "हैं, अतेक बेले ते कथा सुनावत हस, मोला समझ ये नहीं आइस।" का किथे? "अतेक बेले कथा सुनावत हस, लेकिन मोला ये समझ नहीं आइस कि राम ह राक्षस हे कि रावण ह राक्षस हे," किथे। देख, थोड़ बार बात करत हे, वो मोला समझ नहीं आइस भाई, राम ह राक्षस हे कि रावण ह राक्षस हे। त मैं कहेंव, "भैया, न राम ह राक्षस हे, न रावण ह राक्षस हे। मैं नहीं समझा सकेंव, तेकर सेती मैं राक्षस हंव, अउ ते नहीं समझ सके, तेकर सेती तैं ह राक्षस हस," किथे। त बेचारा चुपचाप रहिस। त कहे के मतलब यही चाहत हंव कि अपन अभिमान ला, अपन अहंकार ला यहाँ आके सुंदर भगवान के चरण में रामायण महाराज उनमें सुंदर अर्पण करना हे अउ छोड़ना हे। तो रावण के जीवन में मात्र अहंकार भरे हे, अहंकार भरे हे, लेकिन वो समझ नहीं पाइस। का होगे, वेद शास्त्र ला सुनिस, ज्ञाता तो हवे सही में, लेकिन अभिमानी वो हे, एकर सेती ओला कोई जीवन में लाभ नहीं हो पाइस। बोल सियावर रामचंद्र की जय। आप मन हो राजेश साहू जी, आपके तरफ ले भगवान के चरण कमल में 21 रुपया श्रद्धा सुमन आए हे। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय। आप मन हो राजेश रूपवती सीमा डोगेश्वर साहू जी, आप जम्मो के तरफ ले 100 रुपया श्रद्धा सुमन आए हे। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय। भरत प्रिय राम, राजा राम चंद्र की जय। हो, सुन लेना दीदी मोर, अउ सुन लेना भैया, सुन लेना दीदी मोर, अउ सुन लेना भैया, राम भजन मा, हे, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। सुन लेना दीदी मोर, सुन लेना भैया, सुन लेना दीदी मोर, सुन लेना भैया, राम भजन मा, हे, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। राम भजन मा। हे झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। माटी के काया संगे माटी मिल जाही, माटी मिल जाही। माटी के काया संगे माटी मिल जाही, माटी मिल जाही। भजन म संगी तोर चोला तर जाही, भजन म संगी तोर चोला तर जाही। बिरथा हे जिनगी तोरे, अउ गा ले रे भजन ला। हाँ, बिरथा हे जिनगी तोरे, अउ गा ले रे भजन ला। राम भजन मा, हे झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। सुन ले ना दीदी मोर, सुन ले ना भैया, सुन ले ना दीदी मोर, सुन ले ना भैया, राम भजन मा झूमे सारी दुनिया, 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 झूमे सारी दुनिया। बोल सिया रामचंद्र की जय। भरत पिया रामचंद्र की जय। मन के बात ला बताए बर लगथे, है ना? मन के बात ला बताए बर लगथे। जिंदगी में राम कथा सुने बर आए बर लगथे। बिना तो केहे ताली ला बजा दे करा, बजवाए बर जोजियाए बर लगथे, जोजियाए बर लगथे। त भैया, संतों के शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी महाराज ह किथे कि हे संत समाज हो, संत महात्मा हे तेन ह ये संसार में जब आथे ना, त काबर आथे? कल्याण करे बर। हमरे तोहरे जइसे मनखे मन ला समझाए बर आथे कि भैया जागव, जागव, मोह निसन सोवनहारा, देखेहूँ सपनेहूँ अनेक प्रकारा। ये मोरे, ये दे तोरे, ये दे मोरे, तोरे, अइसे हमन मोह में बइठे हन। लेकिन वास्तविकन में देखा जाए कि ये शरीर ह घलोक तोर नोहे, है ना, शरीर घलोक तोर नोहे। हमन किथन ये शरीर मोरे, लेकिन शरीर किथे बेटा मैं हा तोर नो हंव। हमन किथन ये घर मोरे, लेकिन घर ह कहिथे मैं हा तोर नो हंव। इही काय सब माया ए। अये माया के चक्कर में आके हमन सब फंसे हन। त उही ला जगाए बर संत महात्मा मन हे धरती में आथे। गुरु मन ह आके सब ला जगाथे। सोया संत जगाइए, करे नाम की जाप। कोनो संत ह सोए हे ना, तेल ते उठा देबे नहीं, जगा देबे नहीं, त उठी त वो तोला समझाही, सत्य के मार्ग बताही, भगवान के कथा ला बताही, कल्याण करही। अउ कोनो शेर ह कोनो सुते हवे, तेला जाके जगा देबे नहीं, त तोला नहीं बचावे, खा डरही वो, है ना? अउ सांप ह चुपचाप बइठे, जाके हुदरबे ओला, त बचाही तोला वो ह। वइसने ढंग के मूर्ख ह सोए हे ना, त ओला सोएच रख धक कहिथे। अउ ते जगाबे नहीं, तो ज्ञानी मारे ज्ञान से, तो अंग अंग भींग जाय, अउ मूरख मारे लाठी से, तो मुड़ कान फट जाय। मुड़ीच कान ह फूटही, तेकर ले ओला सोए रख। तो आज भइया हमर लिए कोन संत हे? गुरुजी मन ह संत हे, उही भगवान हे। ये संत मन भगवान हे, ये रामायण ह भगवान हे, ये रामायण ह गुरु हे। इही हमन ला जगावत हे, जागव भइया, जागव गा। अब आप मन के टाइम जादा नहीं हे, आप मन के समय जादा नहीं हे, जगाव। ये सब जगावत हे भइया, लेकिन हम न गुरु के कहना ल मानत हन, न रामायण के कहना ल नहीं मानत हन। रामायण सब पढ़त हन, है ना, रामायण ल सब जानथन, लेकिन रामायण की, मतलब एकर कहना ल हमन ह नहीं मानत हन। इही सबसे बड़े हमर मन के जिंदगी के भूल हे। रामायण का हे, एक दर्पण हे, एक दर्पण होथे कांच के, मैं ध्यान चाहत हंव, कांच के दर्पण होथे, ओला हमन देखथन। काबर देखथन? ये दीदी मन जादा देखथे दर्पण ला, बिना दर्पण ला देखे बिना नहीं, वो खटिया ल नहीं उठे, पहिली खटिया सुते सुते नहीं से दर्पण ला देखही, है ना? ओकर बाद में थोरके घर ले निकले धरही त फेर दर्पण ला देखही। दर्पण ला एकर सेती देखथे, हमन बढ़िया दिखत हन ते नहीं दिखत हन, अइसे कहिके दर्पण ला देखथे। दूसरा नंबर में लिपस्टिक ह बने लगे त नहीं लगे हे, हैं? ये काजल ह बने लगे त नहीं लगे, अइसे ढंग के दर्पण ला देखथे। अउ वो दर्पण ह नहीं, गलती ल बता देथे तोर। हाँ, वो दर्पण ह तोर गलती ल बता दिही, नहीं री, ते जादा लिपस्टिक ल ना एकदम गाढ़ा बोर डरे हस कहिके, वो बता देथे। नहीं तोर मांग अच्छा निकोरा हे, वो दर्पण बता दे। जरा भी गलती ल दर्पण बता देथे, त वो गलती ल बताथे, त वो गलती ल देख के हम संवार डरथन। नहीं, थोकन पाउडर जादा हो गे, थोड़ा कम करना चाहिए। त दर्पण ला देख के अपन चेहरा के श्रृंगार करथन। वो दर्पण में चेहरा दिखथे, लेकिन ये मानस रूपी दर्पण में भगवान ह दिखथे। अउ ये रामायण हमर मन के गलती ला बता देथे, है ना? ते अइसन ढंग के गलती करत हस, त हमन ला देख के ते अपन गलती ला तैं सुधार ले। त इही रामायण के चौपाई ला, कथा ला सुन के हमर जीवन ला सुधारना हे, अपन जीवन ला बनाना हे। ये रामायण एकर लिए, हमर लिए का ये, ये गुरु हे। वही संत महात्मा के हित करे बर भगवान ला ये धरती में आना पड़थे। अर्थात भगवान ह संत मन ला ये धरती में भेजथे कि जावा रे बाबू हो, इहें के मनखे मन सोए हे, अज्ञान मार्ग में चलत हे, त सत्य के मार्ग के दर्शन कराहू कहिके भगवान वो संत मन ला भेजथे दुनिया में। तो राम ह कोन ला भेजिस हे? संत के रूप में हनुमान जी महाराज ला। कहाँ भेजिस? लंका में भेजिस। काबर भेजिस? उहें के राक्षस मन सोए हुए हे अज्ञान में, त जाके जगा कहिके, है ना? एकर सेती हनुमान जी महाराज ह लंका में गिस। वही संत के रूप में विभीषण जी महाराज आथे, उहू रावण ला समझाइस, लेकिन रावण समझबे नहीं करिस। अंत में रावण तात लात रावण मोहि मारा, लात से प्रहार कर देथे। लेकिन संत महात्मा ला ना, संत महात्मा के ते कतको बुराई कर ले, लेकिन नहीं, वो ना प्रसन्न होवय, चाहे ओकर बुराई कर, चाहे ओकर बड़ाई कर, ओला बुराई अउ भलाई से ओला कोई मतलब नहीं हे संत महात्मा मन ला। कइसे संत के स्वभाव कइसन होथे जानथस? पेड़ के फल के समान, आम के फल के समान होथे, है ना? ये आमा में अब्बड़ फर ह लगे हवे, फल हे हवे, त फल ला खाए बर हे। यहाँ बड़ पत्थर धरथे, लेकिन भड़ाक ले मारथे वो पेड़ ला, आमा के फल लगा। त वो आमा नहीं कहे, ते मोर जोर से मार दे जी कहिके, पांच छह ठीक झोत्थल पड़ाक ले गिरा देथे। ले खावर बाबू हो कहिके। ये संत मन के स्वभाव हे। संत ला ना ते कतको गारी दे ले, वो तोर बर नाराज होबे नहीं करे। त संत कोन ए? पेड़ झाड़ ए, बोइर के पेड़ घलोक संत हे, फरे हे बिचारा बड़ अकन, लेकिन फेंक के पत्थर मारथे त बोइर ह गारी नहीं देवय, बल्कि अब्बड़ अकन अपन फल ला गिरा देथे, ले खा रे बाबू कहिके, है ना? वो संत स्वभाव के होथे। ये गंगा मैया जो नदिया मन ह, उहू संत स्वभाव के होथे। जाबे खलखल खलखल नहाबे, कोनो ह गंदगी करत हे या कुछ भी करत हे, तभो ले वो नाराज नहीं होवय बिचारा ह, है ना? गाय ह घलोक संत के स्वभाव होथे। गाय ल एक मुठा पैरा दे दे, ओकर बदला में एक लोटा दूध ला दे देथे, है ना? त एमन सब संत स्वभाव के होथे, एमन सदा परोपकारी में जिंदगी व्यतीत करथे, पर के भलाई हो, बस इहीच भाव में जीथे। संत वही ल किथे, जोन दूसर के दुख ल हरण कर लेथे, वही तो संत हे। संत वही ल किथे, जोन सत्य मार्ग में चलथे, जोन भगवान के प्राप्ति कर लेथे, उही मन तो संत हे। अउ असंत कोन हे? असंत वही ल किथे, पापी चंडाल मन ल किथे। कालनेमी कस भेष ल बनाए रहिथे, भगवा अइसे कपड़ा ल पहिरे रहिथे, मंदिर के दरवाजा में बइठे रहिथे, अउ सब जनता मन से, पब्लिक मन से यानी लूट खसेट करथे, वही मन तो पखंडी हे, वही मन तो कालनेमी हे। मंदिर के दरवाजा में जहाँ पखंडी रहिथे, वो मंदिर में भगवान के वास नहीं रहय, है ना? वो तो पखंडी दरवाजा में जाके बइठ गे। त वो भगवान हमर हृदय में बइठे हे, वो भगवान ला जानना हे, मैं कौन हूँ, मैं कौन हूँ, बस इच ला जानना हे, है ना? त कोनो किबे कोन अस गा किबे नहीं, त मैं अमुक चंद गा किथे, एक आध झन किथे, मैं गरीब खान गा किथे। अब भैया गरीब खान नो हस ते कौन अस, एला जानना हे। हाथ ला देखाथे, मैं आंव किथे, त ये तो हाथ हे भैया, तैं कहाँ हस गा? त कहे के मतलब, मैं कौन हूँ? मैं एक ईश्वर का अंश हूँ। ईश्वर अंश जीव अविनाशी अउ चेतन अमल सहज सुख राशि। मैं ईश्वर का अंश हूँ। इही एकर उत्तर हे। तो भैया, भगवान हमर हृदय में बइठे हे, अपन आप ला जानना हे, परमात्मा ला पहचानना हे, यही मानव के परम कर्तव्य हे। अब विभीषण जी महाराज अब कहाँ जाथे? अब भगवान के शरणागत होय बर जाथे। देख डरिस दुनिया ले, उमा कहा अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। ये संसार हे तेन ह सपना ये, माया सब सपना ये, त अपना का ये? हैं, अपना का ये? अपना का ये? भगवान हे अपना ये। भगवान भोलेनाथ खाना खाइस अउ खा के जब उठिस न त किथे, हे जगतपति। सांस लेवे त अतके में न, हे जगतपति। जम्हावय त शंकर भगवान का कहय, हे जगपति, हे जगतपति, बस इसनेच भर कहय वो ह। त एक दिन पार्वती किथे, कस वो, हमर माई लोगन मन के पति होथे ते होथे, त तोहरो मन के पति होथे वो, अइसे किथे, है ना? त शंकर भगवान किथे, माईच लोग भर के पति नइ होय वो, पुरुष मन के घलोक पति होथे, है ना? मैं ध्यान चाहत हंव। अउ पति कई कई प्रकार के होथे, मैं ध्यान चाहत हंव, पति कई कई प्रकार के होथे, है ना? पति राष्ट्रपति, उहू ला पतिच किथे, उद्योगपति ला पतिच कहिथे, जादा पइसा वाले ला करोड़पति कहिथे, उहू पतिच हे, है ना? अउ कोन ला पति कहिथे? ये संसार ला जउन चलावत हे, संसार के पालन पोषण करत हे, उहू ला जगत पति कहिथे। पति के बात निकल गे तब बतावत हंव, उहू ल पति, जगतपति, संसार के पालन पोषण करइया ला जगतपति कहिथे। एक झन पूजा पाठ करथे नहीं, रामायण पढ़थे, तेला का कहिथे? देवता पति कहिथे ओला। पूजा पाठ करथे, रामायण पढ़थे, तेन ल गा, है ना? ओला देवता पति कहिथे। अउ जेन भट्ठी ले एकदम पी के आथे, लार ह चुचवावत रहिथे, घोंडत रहिथे, लार चुचवावत रहिथे, ओला अजरहा पति कहिथे। अइसे कई कई प्रकार के पति होथे। त हमन ला काकर नाम लेना हे दाई हो? वो जगत पति के नाम लेना हे, वो सबके पति, हमर तोहर सबके पति। उही जगत पति ला जेन जान लेथे ना, उही वास्तविक में वो ह संत हे। तो भैया, वो जगत पति के जब कृपा होइस नहीं, तभे त हमन एमेर आए हन गा, है ना? अउ तुहू मन आए हव, कतको झन मन घरेच में भुलाए हवे, है ना? त अइसन नहीं, वो जगत पति सबके ख्याल करथे, काकर मन ह घर डहर गे हे, काकर घर ह खाए पिए बर गे हे, काकर मन का हे, ये सबे ल वो जगत पति बइठे बइठे जानत रहिथे। बोल दे सियावर रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। नर तन ल पाए अउ माया मा भुलाए। का लेके आए संगी, का लेके जाबे। नर तन ल पाए अउ माया मा भुलाए, नर तन ल पाए अउ माया मा भुलाए। का लेके आए संगी, का लेके जाबे, का लेके आए संगी, का लेके जाबे। नर तन ल पाए अउ माया मा भुलाए, नर तन ल पाए अउ माया मा भुलाए। का लेके आए संगी, का लेके जाबे, का लेके आए संगी, का लेके जाबे। माटी के काया माटी म मिल जाही, माटी के काया माटी म मिल जाही। जाए के बेरा प्रभु ओही काम आही, जाए के बेरा प्रभु ओही काम आही। माटी के काया माटी म मिल जाही, माटी के काया माटी म मिल जाही। जाए के बेरा प्रभु ही काम आही, जाए के बेरा प्रभु ही काम आही। अजी ये दुनिया माया के, हरि नाम ला नइ लाए। अजी ये दुनिया माया के, हरि नाम ला नइ लाए। का लेके आए संगी, का लेके जाबे। का लेके आए संगी, का लेके जाबे। नर तन ल पाए अउ माया मा भुलाए, नर तन ल पाए अउ माया मा भुलाए। का लेके आए संगी, का लेके जाबे, का लेके आए संगी, का लेके जाबे। सिरत से काया आगी म जर जाही, सिरत से काया आगी म जर जाही। बेटा नाती बहू कोनो संग नइ तो जाही, बेटा नाती बहू कोनो संग नइ तो जाही। सिरत से काया आगी म जर जाही, सिरत से काया आगी म जर जाही। बेटा नाती बहू कोनो संग नइ तो जाही, बेटा नाती बहू कोनो संग नइ तो जाही। अजी माया म फंस के हरि नाम ला नइ गाए। अजी माया म फंस के हरि नाम ला नइ गाए। का लेके आए संगी, का लेके जाबे, का लेके आए संगी, का लेके जाबे। नर तन ल पाए अउ माया मा भुलाए, नर तन ल पाए अउ माया मा भुलाए। हाँ, अइसे भुलाए बर जात हव फेर तुमन सही माया म भुला गे हव का वो? चलो निवेदन, सबके हाथ ऊपर। हाँ, 2 साल हो गए ना, पिछले साल वो आए रहे ना आप मन के गाँव, चिन्हथो? हाँ, ये दरी कइसे ढेरिया ढेरिया परे हव कथा। मन नइ लगत हे, भजन में डूबे के मन नइ लगत का? हाँ, हम जानत हन पटकी टोला वाले मन, हैं? नीम के छाँव के जैसा छाँव नहीं देखा, नीम के छाँव के जैसा छाँव नहीं देखा। और वैसे तो घूमा हूँ पूरे छत्तीसगढ़ को, लेकिन पड़की टोला वाले गांव के जैसा गांव नहीं देखा, है ना? तो श्रोता मन के बातें अलग हे भाई, है ना? चलो, एक भजन आप जम्मो ला परोसे बर जात हन, और ये भजन आप मन के खुद बर आय, है नी? बड़ा मया दुलार करथे आप मन के पावन गांव मा, अइसे लगथे हर साल आतेन अउ हर साल बने ताली बजवाथे। त कई झन ममा दाई मन तो ताली बजा ल कहिबे ददा, त त जाना माना जबरदस्ती तइसे नहीं। का लेके? अइसे पीटत रथे। हैं? एक बात तो बता दंव दाई, भजन होथे का? भजन होथे ही जी, के टेंशन दूर हो जाथे। एला कथे भजन, नहीं दाई? चलो निवेदन, सबके हाथ ऊपर पहले उठा दो। हाँ, क्या बात है भैया, तुमरो मन के बात अलग हे, तो मन उठा ले। चलो, बड़ सुग्घर भजन परोसे बर जात हे। पुन्नी के चंदा के अलग चमक हे, पुन्नी के चंदा के अलग चमक हे। पुन्नी के चंदा के अलग चमक हे, पुन्नी के चंदा के अलग चमक हे, पुन्नी के चंदा के अलग चमक हे, पुन्नी के चंदा के अलग चमक हे। अलग हे। बड़की टोला वाले मन के बात अलग हे। बड़की टोला वाले मन के बात अलग हे। मानस गंगा के अलग चमक हे। पुन्नी के चंदा के अलग चमक हे। पुन्नी के चंदा के अलग चमक हे। बड़की टोला वाले मन के बात अलग हे। मानस गंगा के अलग चमक हे। बड़की टोला वाले मन के बात अलग हे। मानस गंगा के अलग झलक हे। बड़की टोला वाले मन के बात अलग हे। मानस गंगा के अलग झलक हे। बड़की टोला वाले मन के बात अलग हे। मानस गंगा के अलग झलक हे। हाँ, बने लागिस। चलो, अउ कथा प्रसंग से जुड़बो। राम संकल्प प्रभु सभा, काल बस तोरी। मैं रघुबीर शरण अब जाहूँ, देहु जानि कोरी। समझावत भर ले विभीषण जी महाराज ह रावण ल समझाइस, अब नइ समझ भी सकिस। मुदय फुलई फरई बेद जदपि सुधा बरस मेघ, मूरख हृदय न चेत जो गुरु मिलही विरंची सम। अब मूर्ख आदमी ल कतको समझाबे नहीं, अपन मूर्खतापना ल ओहर नइ छोड़य। निराश होगे कोन ह, विभीषण जी महाराज ह। अंत में किथे कि हे भइया, मैं तोर राज्य में मैं नइ रह सकंव, न मैं टिक नइ सकंव किहिस। अलग-अलग स्वभाव के आदमी ला कोनो एक तीर में बइठार देबे नहीं, त वो नइ टिकय वो, है ना? केरा के पेड़ अउ बोइर के पेड़ ला एके तीर में लगा देबे ना, त दूनों झन के तारी नइ पटय। जब हवा चलथे नहीं, त चंडाल बोइर के कांटा नहीं, सफे केरा के पत्ता मन ला फाड़ चीर देथे, है ना? वइसने ढंग के संत अउ असंत ले एक तीर में बइठार देबे ना, त वो नइ टिकय। अब विभीषण जी महाराज ह सोचथे कि वास्तविक में वो सुख कहाँ हे? हमू मन सोचथन, संसार में हर आदमी सुख चाहथे, मैं सुखी रहंव, मोला सुख मिलय, सबके मन में लालसा रहिथे। अब वो सुख ला पाए बर हमन नानन प्रकार के कर्म करथन, है ना? वो सुख ला पाए बर हमन नानन प्रकार के कर्म करथन, लेकिन हमला ये पता नहीं हे कि वास्तविक में सच्चा सुख कहाँ हे, ये हमन ला बोध नहीं हे। वो सुख के खोज में हमन दौड़त हन। जइसे मछली ह समुद्र में रहिथे, मैं ध्यान चाहत हंव, मछली ह समुद्र में रहिथे अउ समुद्र में रहि के विचार करथे कि मोला ज्यादा सुख कहाँ मिलही। ओकरे तलाश में वो ना समुद्र ले निकल जाथे, बता। अउ समुद्र ले ज्यादा सुख संसार में कोनो जगह मछली ला नहीं मिलय, लेकिन सुख के चक्कर में वो ना समुद्र ला छोड़ देथे। का विचार करथे भाई, समुद्र में कति डहर ले धार आवत हे, उहें ज्यादा सुख मिलही कहिके वो मछली ह समुद्र ला छोड़ के वो ह जेती धार आथे नहीं, तेती धारे धार आथे, त का पड़थे, नदिया पड़थे, है ना? अब नदिया में आके फेर बइठथे, त विचार करथे, समुद्र ले जादा सुख नदिया म होही कहत रहेंव, त नदिया म रहे, त एकर ले जादा सुख अउ कहाँ होही? त वो ह नदिया ला छोड़ देथे वो ह। त नदिया के, नरवा के पानी कहाँ आथे? नदिया में आथे, है ना? त वो नदिया ला छोड़ देथे भैया, अउ वो नरवा में चल देथे। अब नरवा में जाके फिर विचार करथे, एकर ले जादा सुख अउ कहाँ मिलही? काबर जेती ले धार आवत ना, तिही डहर सुख मिलही कि ना, वो नरवा छोड़ के वो डबरा में चल देथे वो। अउ डबरा में जाके फिर विचार करथे, एकर ले जादा सुख कहाँ मिलही? त डबरा के पानी कतेक दिन ले रही ददा हो, है ना? समुद्र के पानी जब अटा जथे, त वो डबरा के पानी कतेक दिन ले रही? आथे कुंवार के महीना नहीं, त पानी सुखाए बर धर लेथे, तहन मछली टिंग, टिंग, टिंग पानी के भीतर कूदत हे, तड़फत हे, कूदत हे। विचार करथे, अरे, जादा सुख कहाँ मिलही कहिके मैं हा समुद्र ला छोड़ के कहाँ ये मैं हा ये डबरा में आके मैं हा मर गेंव कहिथे। समुद्र ले जादा सुख कोनो में नहीं मिला, लेकिन समुद्र ला भी मैं छोटे मान गेंव अउ सुख के चक्कर में अपन जिंदगी ल मैं बिगाड़ देंव कहिथे। त भैया, समुद्र का ए, भगवान ए। भगवान के कथा में, भगवान के नाम में सच्चा सुख मिल सकत हे, अन्यथा संसार में से कोई जगह नहीं जहाँ सुख और शांति मिल जाए। मिलता है सच्चा सुख भगवान तुम्हारे चरणों में, मिलता है सच्चा सुख भगवान तुम्हारे चरणों में। सच्चा सुख तो भगवान के भक्ति में है, भगवान के चरण में है भैया, और बाकी कोई जगह सुख नहीं है। गरीबी कहे सो अमीरी जग में सुखी, अउ अमीरी कहे सो महाराजा, अउ महाराजा कहे सो इंद्र ह दुखी। गरीब मन कहिथे, गरीब मन सोचथे अमीर मन अब्बड़ सुखी होही कहिके। अमीर ह सुखी हे, लेकिन अमीर ह सोचथे राजा ह सुखी होही कहिके। राजा विचार सोचथे नहीं, महाराजा सुखी होही कहिके। महाराजा का सोचथे, सबले जादा सुखी देवताओं के राजा इंद्र होही, अइसे सोचथे। लेकिन तुलसीदास जी महाराज कहिथे, न गरीब ह सुखी हे, न अमीर ह सुखी हे, न वो इंद्र सुखी हे। संसार में कोई सुखी है ही नहीं, मात्र दुखी ही दुखी हे। केवल सुखी वही हे, जउन परमात्मा के भक्ति करत हे, भगवान के कथा ला सुनत हे, भगवान के चरणामृत कथा ला सुनत हे, भगवान के दर्शन करत हे। मतलब भक्त अपन परिवार ला छोड़ दिस, है ना? हमन ला ये कुंदरा खदर सानी के झोपड़ी घलोक छोड़न नइ भावय, लेकिन विभीषण जी महाराज ह लंका जइसे सोन के लंका के त्याग कर दिस, परिवार के त्याग कर दिस, माया के त्याग कर दिस, अब भगवान के शरणागत हो जाथे। तो भैया, जीवन में कोई यदि भक्ति के बाधक होवत हे, सत्संग के कोई बाधक होवत हे, कोनो कहत हे रात दिन रामायण में घूमत रहिथस वो, वो कोनो विरोधी करत हवे, भक्ति के बाधक बनत हे, पूजा पाठ के बाधक बनत हे, तब वइसन को बिल्कुल त्याग कर देना चाहिए। काबर विभीषण जी महाराज अपन परिवार के त्याग कर दिस, माया घर द्वार सब ला त्याग दिस। अउ जेन ह त्यागथे तिही भगवान ला पाथे गा। अउ तें बखरी के भांटा मिर्चा रखावत हस, रखावत हस, मोर की भगवान मिलही, है ना? त फोकट में भगवान नहीं मिले भैया, फोकट में कहीं चीज नहीं मिले। एक झन कंजूस होटल में जाथे, ओकर नाम कंजूस रहा है। होटल में जाके पूछथे, "ए होटल वाले भैया, ये समोसा कैसे प्लेट हे गा?" अइसे कहिथे, है ना? त कहिथे, "एकर 20 रुपया हवे गा।" त वो कंजूस कहिथे, "अउ ये चटनी के?" कहिथे, "रसा के?" कहिथे, "त एला हमन बिन फोकट में दे देथन," कहिथे। त वो कंजूस ह सोचथे, "ये पइसा के नइ ले सकंव, ये बिन फोकट के पी लेथे," कहिथे, "देन त का चटनी भला पी लूहूं," कहिथे। त होटल वाले कहिथे, "अरे पागल, एला उही ल बिन फोकट में देथन हमन हा, जने समोसा ला लेथे, 20 रुपया प्लेट में खाथे, तिही ला चटनी देथन जी, अउ बिन फोकट में हमर रसा ला नइ देवन," कहिथे, है ना? त फोकट में वो रसा घलोक नइ मिलत हे, त का भगवान ह मिल जही गा? नइ मिलय। लेकिन हमर छत्तीसगढ़िया मन ह ना, फोकट के खाए मारे टकरा हे। का के? फोकट में चाउर, फोकट में नून, अउ बिन फोकट में शक्कर। आ ये महतारी वंदना मन के चलत हे, महीना के महीना नहीं, एक आध 2-2 हजार ओमन महीना में झोंकत हे। हैं? वृद्धा पेंशन मिलत हवे, विधवा पेंशन मिलत हे, अउ घर ला घलोक बिन फोकट में बना के देवत हे। त ये फोकट फोकट के खाए के मारे टकराहा होगे तेकर सेती नहीं, भगवान ल कहिथे, फोकट में यहू मिल जाय कहिके। त सब ह उधारी फोकट में मिलही त मिलही, भगवान ह नी मिलय, कहिथे खोजे म हरि नहीं मिलय गा, खोजे म हरि नहीं मिलय। आप मन ल फिर ले चलत हंव मैं एक भजन की ओर। बोल सियावर रामचंद्र की जय। भनत प्रिय राम राजा रामचंद्र की जय। लीम के डारा ले चिरैया बोले, आवत होही मोरे राम हा। लीम के डारा ले चिरैया बोले, आवत होही मोरे राम हा। लीम के डारा ले चिरैया बोले, आवत होही मोरे राम हा। जपत माला अपना के, जपत माला अपना के, जपत माला अपना के। लीम के डारा ले चिरैया बोले, आवत होही मोरे राम हा। लीम के डारा ले चिरैया बोले, आवत होही मोरे राम हा। ऐसे करथव वो। चलो, निवेदन, सबके हाथ ऊपर, भजन से जुड़े हन ना। आशीर्वाद देथे। चलो, ऊपर उठाओ ना इसे, हाँ। ए, पीरा कलर वाला दीदी मन पहली उठाओ गा, आगू वाला मन, हाँ। भैया, आपो मन, हाँ। हाँ, आनंद आथे गा, भजन में आनंद तभे आथे जब हाथ उठथे, नहीं का? हाँ, चलो। नीम के डारा ले चिरैया बोले। हाँ, भैया का खड़ा हो, खड़ा हो। चलो, सही बात हे दाई। मैं ये कहिथंव वो भजन में काबर लजाथो? छट्ठी छेवारी होथे, नाचथो नहीं, भगरिस भगरिस। ओमन लाज नहीं लगे, लेकिन कई झन के सोचना होथे कि भजन चलत हे तो मन घूमना, कोई गलत बात तो नहीं ना भाई। चलो, चलो, प्लीज, रेडी हो जाइए, उठ जाइए ना। मन्नी, ममा दाई, चश्मा वाले मन्नी तोर का हो? हाँ, हवय, हवय त का लजात हस? तुहर यहाँ बबा हवय काय थे? खिसियाही कहत हो, बबा परमिट दे देगा बोला। हवय वो? नहीं आए? नहीं आए? हाँ, परमिट दे दे बबा बोला। झूमे के चलो। चलो, रेडी, 1, 2, 3, 4। नीम के डारा ले चिरैया बोले, आवत होही मोरे राम हा। नीम के डारा ले चिरैया बोले, आवत होही मोरे राम हा। मन तो भरे नहीं है।